तो दोस्तों, कैसे आप सब? आशा करती हूँ सभी अच्छे और स्वस्थ होंगे। पायल ठाकुर के इस चैनल पे आप सभी का स्वागत है। सभी को जय माता दी, हर हर महादेव। रोज की तरह मैं आप लोगों के सामने बहुत ही प्यारा माता रानी देवी पचराई गीत लेकर आई हूँ। आप लोग उसको सुनना, लाइक करना, कमेंट करना, मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिएगा, गीत को अंत तक सुनिएगा। जो अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं वो मेरे चैनल को सब्सक्राइब कीजिएगा। कमेंट बॉक्स में गीत कैसा लगता है ज़रूर बताइएगा। जय माता दी ज़रूर लिखिएगा। आइए मैं अपना ये गीत शुरू करती हूँ। मटिया के मूर्ति पर लाला की चुनरिया हो कि मनवा मोहेला। मटिया के मूर्ति पे लाला की चुनरिया हो कि मनवा मोहेला, हो कि मनवा मोहेला। मैया के मोहानी मूरतिया हो कि मनवा मोहेला। मैया के मोहानी मूरतिया हो कि मनवा मोहेला। केसिया में सोहेला चमेली के गजरवा हो कि मंगिया सोहेला। केसिया में सोहेला चमेली के गजरवा हो कि मंगिया सोहेला, हो कि मंगिया सोहेला। मैया के लाले रंगा सिनुर हो कि मंगिया सोहेला। मैया के लाले रंग सिंदूरवा हो कि मंगिया सोहेला। काली काली अखिया में सोहेला कजरवा हो कि मथवा सोहेला। काली काली अखिया में सोहेला कजरवा हो कि मथवा सोहेला, हो कि मथवा सोहेला। मैया के लाले रंगा बिंदिया हो कि मथवा सोहेला। मैया के लाली रंगा बिंदिया हो कि मथवा सोहेला। गरवा में सोहेला अरहुल के फूलवा हो कि हथवा सोहेला। गलवा में सोहेला अरहुल के फूलवा हो कि हथवा सोहेला, हो कि हथवा सोहेला। मैया के लाली रंगा चूड़िया हो कि हथवा सोहेला। मैया के लाली लाली चूड़िया हो कि हथवा सोहेला। चांदी के पायलिया मैया चम चम चमके हो कि पहुआ सोहेला। चांदी के पायलिया मैया चम चम चमके हो कि पहुआ सोहेला, हो कि पहुआ सोहेला। मैया के लाली रंगा महावर हो कि पौआ सोहेला।
मैया के लाली रंगा महावर हो कि पौआ सोहेला। सोलहो सिंगार माई के रूपावा सजाबे हो कि मनवा मोहेला। सोलहो सिंगार माई के रूपावा सजाबे हो कि मनवा मोहेला। हो कि मनवा मोहेला। मैया के मोहनी मूरतिया हो कि मनवा मोहेला। मैया के मोहनी मूरतिया हो कि मनवा मोहेला। जय माता दी। ये गीत आप लोग को कैसा लगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। धन्यवाद।